जोहार संगवारी हो, सबेरे सबेरे के बेरा संगवारी हो, स्पेशल नाश्ता के संग हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध चाउर पिसान के भजिया। देख सकत हव आप मन ह, मैं ह बनात हव। त आज नाश्ता में कुछ बनाए के मन नहीं होत रहिस हे, त अचानक से काव्या के पापा कहते कि रोटी बना ले, अइसे कहिके, त मैं कहत हूँ कि चलो आज भजिया बना लेथन, रोटी बहुत समय हो जाथे बनात बनात, भजिया एक बार में बहुत सारा सेका जाथे। त ए करा मैं ह चाउर पिसान के भजिया बनात हूँ, जेमे कुछ नहीं मिलाहूँ, सिर्फ नमक, मिर्चा, प्याज, यही सब चीज़ मिलाहूँ संगवारी हो। अगर आप मन ला पसंद, आप मन धनिया वनिया, बहुत सारा चीज़ मिला सकत हो। मोर लइका मन ना अलग-अलग निकाल के सब ला फेंक देथे, मैं कहूँ कि ज़्यादा कुछ नहीं मिलाऊँ। त एकरा बढ़िया लाल लाल कुरकुरा तल के हमला निकाल लेना है। मोला ना एकर भजिया बहुत अच्छा लगथे संगवारी हो, बेसन के अपेक्षा। बेसन के ना थोड़ा से गला में, मतलब सूखा सूखा लगथे, अच्छा नहीं लगे मोला उतना। खा लेथंव गरम गरम, पर उतना ज़्यादा मोला पसंद नहीं है। त एकरा देख सकथव, मैं बढ़िया से डाल देथंव अउ सबेरे सबेरे के नाश्ता ला बना के तैयार कर लेथंव। त देखो संगवारी हो, बस एला अइसे डालना हे। बहुत झन मन एकदम कड़ा सान के ना थोड़ा गोल गोल डालथे, वैसे भी मैं डाल देथंव। अउ हाँ, एमे सोडा के इस्तेमाल बिल्कुल नहीं करे हव। अउ अगर आप मन सोडा के इस्तेमाल करहू ना, ये फूल के एकदम बड़े हो जाथे, अउ मतलब आकार में बड़े अउ नरम भी हो जाथे, त कुरकुरा अच्छा लगथे। हमर घर सबला, अइसे कहिके मैं ह एमे नहीं डाले हव। त देखो संगवारी हो, बस मैं ह एला बढ़िया से तल तल के निकाल लेथंव अउ मैं ह दे देथंव, लइका मन ह एती मांगत रहिस हवय। तब चलो फिर। त ए देखो संगवारी हो, काव्या मन के नवा घर। मैं ह मंगा हव एकर मन बर ऑनलाइन ए टेंट ला। बहुत दिन से जिद करत रहिस कि मम्मी टेंट मंगा हमर मन बर, अइसे कहिके, त एला मैं मंगा दे हव, जेला ओकर पापा ह फिट करत रहिस हवय। त हर पार्ट अलग-अलग आय रहिस संगवारी हो। त ए मन ह काली से आ हे अउ उहीच में ए मन खावत हे, खेलत हवे। त ए ह रात कन के भी थोड़ा सा क्लिप ला लगा दे हव ए करा। त देख सकथव आप मन, दोनों भाई बहिनी ह कइसे एमे बैठ के अंदर म खावत हे। अउ सोनम भी, त तीनों के एमे घुस के एकदम बढ़िया दिन भर खेलत रहिथे, बहुत मजा करथे ए मन ह। त अगर आप मन भी एला मंगाना चाहत हो ऑनलाइन, त एह तकरीबन 600 के आसपास मोला पड़िस हवे। अउ बहुत ही सुंदर हे संगवारी हो, कपड़ा बहुत अच्छा हे अउ लइका मन के मनोरंजन बर बढ़िया हे, काबर कि अब स्कूल जाथे ना, त आए के बाद थोड़ा सा खेलबो अइसे कहिके लइका मन कथे, त ओ साड़ी के घर बना ना मम्मी, अइसे कहिके बार बार कहे, त मैं केहेंव कि चलो एला ले देथन, जेला छत में भी ले जाके आराम से घाम में रही त आराम से बैठ के खेल सकथे, काबर कि अब ठंडा के मौसम आही ना। जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, वैसे तो व्लॉग जो है सुबह से ही शुरू कर दे रहे हों, त अभी मैं ह फ्री हो हूँ, अभी 11:30, 11:45 के आसपास होत हे, त मैं ह अपन रेसिपी के जो है स्टार्टिंग ला बोलथों ना, त यही करा आए रहूँ। मैं कहूँ चलो व्लॉग के भी शुरुआत कर देथन अइसे कहिके। त अतना समय हो गए, नाश्ता मोर नहीं होहे, सब कोई के नाश्ता हो गए, काबर कि काम काम में पहले मैं वीडियो डालथों, ओकर बाद ही खाथों संगवारी हो। त अभी मैं वीडियो एडिट करहूँ, डालहूँ, ओकर बाद ही एक्सपोर्ट होत रही, तब तक के मैं ह नाश्ता करथों, ओकर बाद फिर खाना के तैयारी करथों। अइसने सब चलथे संगवारी हो। त देख सकथो घाम बहुत ज़्यादा तेज हे अउ एकदम से आँख बंद हो जात हे एडिट करे बर आहूँ, मतलब बोले बर आहूँ ते। त चलो चलथन घर म, अउ आज जो भी व्लॉग में होही आप मन बने रहो व्लॉग में। उम्मीद है संगवारी हो व्लॉग आप मन ला पसंद आत होही मोर, पसंद आथे त ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर कर दे करो, है ना, सपोर्ट करो तभी मैं आगे बढ़ सकता हूँ। त चलो चलथन, ओ संग में आहे लइका मन ह, आप मन ला दिखाथों बैक कैमरा से। त संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 4:30 अउ मैं आ गे हूँ किचन म काव्या के पापा के फरमाइश से शाम कन पोहा। त आज सुबह ना ओहा बस भजिया खा के गे रहिस हे, भात नहीं खाए रहिस हे। अउ मैं कह रहा हूँ कि आबे त खा लेब कहिके, त लेट से अइसे त नहीं खा पाइसे। अउ 4 बज जथे ना, त खाए के मन भी नहीं होय है ना, त अब पोहा बना दे कहिके कहाथे, त मैं पोहा बनाथों संगवारी हो। त चलो आप मन ह देखो कइसे मैं बनाथों सिंपल तरीका से पोहा। वैसे तो मोर रेसिपी में आप मन देखेच हव, त चलो आज भी अउ देख लो, है ना। त चलो काट पीट लेथों मैं ह, अउ मैं बनाथों। त संगवारी हो, ए करा मैं लग गे हूँ पोहा बनाए के काम म। त मिर्चा, प्याज, सब चीज़ ला मैं ह काट लेथों। ओकर बर एकदम सिंपल तरीका से पोहा बना के दिखाहूँ आप मन ला, है ना। मैं केहेंव कि चलो व्लॉग में एकर रेसिपी भी डाल देथन, जेन मन ला नहीं पता होही, ओमन भी देख ली कि मैं कइसे बनाथों। वैसे तो सब बहुत अच्छा बनाथे। त तेल गरम हे संगवारी हो, ओमे मैं ह डाल दे हों सरसों थोड़ा से अउ थोड़ा से फल्ली के दाना। अउ ये तेल ना सुबह भजिया बनाए रहेंव, वही वाला तेल बचे रहिस हवय, त वही ला मैं ह डाल दे हों। अब एकरा मैं ह हरियर मिर्ची थोड़ा से, लइका मन ज़्यादा नहीं खाए, दू ठन प्याज काट ले रहे हों, छोटे आकार के रहिस हवय मोर कर तेला। अउ ये सब चीज़ ला साथ में मिला के बढ़िया से चला देना है अउ एला थोड़ा से भूंज लेना है। कम से कम 2 मिनट तक एला अच्छा से भूंज लेना है, ताकि एकर कच्चापन चल दे, एकर कलर थोड़ा से बदल जाए। बहुत झन मन ह पोहा में एकदम तले हुए प्याज पसंद करथे ना, लाल लाल हो जाथे। मोला ना ओतेक ज़्यादा तले हुए प्याज नहीं पसंद आए, थोड़ा मतलब कच्चापन रहना चाहिए, वो अच्छा लगथे, त मैं ऐसे ही रखथों। अउ आप मन के ऊपर निर्भर करथे कि आप मन ला कइसे पसंद है। अउ साइड में आप मन ला दिखत होही, मैं ह पोहा ला धो के रख ले हों। पोहा में बहुत ज़्यादा गंदगी होथे संगवारी हो, त ओला अच्छा से दो तीन पानी धोना जरूरी है। एकरा स्वाद के हिसाब से नमक अउ थोड़ा से हल्दी पाउडर मैं ह डाल दूँ। त ये देख सकत हो, पोहा ला दो पानी कम से कम डाल के ना बढ़िया ओला छान देना है। ओकर बाद पानी में भिगा के नहीं रखना हवे, मैं ऐसे ही छोड़ देता हूँ, वो एकदम नरम हो जाथे। त एकरा बढ़िया से प्याज ह कुरकुरा गे संगवारी हो, लाल लाल दिखत हे ऊपर हल्का हल्का से। त बस मैं एकरा हल्दी पाउडर डाल दूँ अउ एला मिला लूँ अच्छा से। एमे कड़ी पत्ता भी आप मन ह डाल सकथो, जो भी आप मन ला पसंद है डाल सकथो, पर मोर करा फिलहाल नहीं रहिस हे, त मैं ह नहीं डाले हूँ, नहीं त मैं भी डालथों संगवारी हो। अउ ए देखव, एकरा मैं ह जैसे हल्दी ला डालूँ, थोड़ा देर भूंजूँ, फिर भीगे हुए पोहा ला डाल दूँ। एकदम सिंपल से रेसिपी, झटपट अउ ए तरीका से ही पसंद आथे। एक झन बहिनी मोला कहे रिहिस कि पोहा में इतना कम तेल डालथस ते। बहिनी, पोहा में ना ज़्यादा तेल वाले महू ला पसंद हे, पर का करे, मोर पति देव ला नहीं पसंद हे। अउ मोर से तो तेल ज़्यादा ही हो जाथे, पर ओकर बर जब भी बनाथों ना, तो कोशिश ये करथों कि कम तेल में बनाओं, नहीं तो फिर इतना डांट खाए ला पड़थे मोला कि पूछो मत। ओला तेल बिल्कुल पसंद नहीं है, ज़्यादा तेल से एलर्जी होथे संगवारी हो। पर का करबे, मोर हाथ में हो ही जाथे ज़्यादा, है ना। त पोहा में वैसे बहुत झन मन ला ज़्यादा तेल वाला ही पसंद आथे। त ये देखो संगवारी हो, सब चीज़ ला अच्छा से मिक्स कर दूँ, ताकि अच्छा से पूरा लग जाए हल्दी ह, मसाला ह, नमक ह। अउ मैं ह निकाल लूँ, अउ मोर बर थोड़ा से बचा लूँ। मैं वैसे पोहा तो नहीं खाऊँ, बहुत कम ही पोहा खाथों मैं ह। अगर खाना रहिथे त 4-5 चम्मच पोहा मोर लिए बहुत होथे, है ना। मोला पोहा खाथों ना त पता नहीं मोर पेट ना खराब हो जाथे, तेकर सेती मैं नहीं खाऊँ संगवारी हो। शुरू से ही, अभी से नहीं, मोर मायके से ही ना मैं पोहा, फ्राई चावल, ये सब चीज़ ना नहीं खाऊँ, मोला सूट नहीं करे। त एकरा मैं मोर बर ना हल्का शक्कर डाल देथों, अउ शक्कर डाले वाले खाथों ना त उतना मतलब ठीक लगथे। त थोड़ा से तो मोर बर बचा लूँ एक कटोरी के आसपास। अउ त संगवारी हो, अभी बजत हे सांझ कन के 7 के आसपास, अउ मैं बनात हूँ खाना पीना किचन में, अउ मैं अभी रूम में आ हूँ। त देख सकत हो, लइका मन ह बहिरी में बढ़िया से खेलत हे। अउ अभी शाम का सब कोई थोड़ा थोड़ा नाश्ता करे रहेन पोहा के, है ना, त पेट अभी मतलब ठीक ठाक ही भरे हुए हे अभी, त थोड़ा समय भी लग जाही खाना में, त कोई दिक्कत नहीं है। अउ काव्या के पापा हा ड्यूटी से आइस थक के, अउ वो पोहा खाइसे, अउ वो हा सो गे हे। त अतना जल्दी सो गे कि आप मन भी सोचो, है ना। त कभी कभी होथे ना, थकान लग जाथे, तब बस थोड़ा से आराम करे के मन करथे। तब मैं मम्मी मन से बात करत रही हूँ कि चलो फिर वीडियो ला आगे भी बढ़ाथन, ऐसे कहिके पोहा वोहा खान, ओकर बाद संगवारी हो, त वीडियो ला फिर आगे बढ़ाए बर मैं लग गे हूँ। त चलो आज मैं का बनात हूँ आप मन ला दिखात हूँ। वैसे तो खाना पीना हमेशा दिखात हूँ, है ना, त खाना पीना ला का दिखाऊँ वैसे कहिके भी लगथे, रोज के तो वही सब चीज़ दिखाना ही रहिथे। त ये देखो, त एकरा सो गे काव्या के पापा ह, अउ मैं ह खाना बनात बनात सिलाई भी करत हूँ। त चलो आप मन ला दिखात हूँ। ते देखो संगवारी हो, रात कन के खाना पीना एकरा मैं बना हूँ दाल अउ आलू के भुंजिया बाबू बर, अउ सब्जी भी रखा है बहुत सारा। त एकरा पानी गिरत हे संगवारी हो, मैं आप मन ला दिखात रहूँ, 7, 7:30 के आसपास होए, फिर भी बारिश होवत हवे। अउ चलो फिर एती मैं ह सिलत रहे हवं, बाहर के आए कपड़ा, ब्लाउज आहे, नाइटी आहे, अउ ये सब चीज़ आहे संगवारी, बहुत सारा हो जाथे। त रात को ही मैं सिलाई के काम करथौं, जे मन मोला जानथे, ओमन तो जानथे कि मैं रात को ही सिलाई के काम करथौं। त काव्या के पापा बहुत दिन से कहात रहिसे कि मिर्चा लाहूँ तेला कब तलबे, कब तलबे कहिके, मतलब नींबू अउ मिर्चा फ्राई। त ओकर बर आज मैं ह केहों कि चलो आज फिर मैं इही ला काम ला कर देथौं, अइसे कहिके। तब ये देखो, मैं एकरा बढ़िया टब में डाल देथौं। वैसे धोआ गे एक बार अउ, त मैं एला फिर से भिगा देथौं अउ थोड़ा से धो के एला काट दूँ अच्छा से। त बहुत दिन से कहा संगवारी हो कि एला तल नींबू सन, अइसे कहिके ओला बहुत पसंद हे। कतनो कन भी तल के रखूँ ना, खतम कर डरथे। त एकरा बाबू बैठ गे, "दे मम्मी, मैं काटहूँ" कहिके। देखो आप मन परसुल म काटे बर। त चलो फिर एला मैं काट लेथौं। त एकरा आके एमन कहाथे, "मम्मी, आलू बन गे," अइसे कहिके। त आलू बस बन गे हे, तुमन ला खिलाहूँ मैं भात, अइसे कहिके एमन ला कहात हवँ। ए दे हो जथे फिर, अइसे कहिके। त एला तलत तलत ना एमन ला मैं खाना खिला दूहूँ, ए तलात रही। काव्या के पापा सोए रहिस संगवारी हो, आप मन ला मैं दिखाए हूँ जैसे कि, तभी ओहा उठिस हे थोड़ा देर पहले, वो फ्रेश होइस हे, अउ ओकर बाद ओहा बाहर गिस हवे, मतलब यही चौक, गाँव के चौक जाथे थोड़ा बहुत टहले बर। त बस वहीं गिस हवे, त मैं केहेंव कि ओकर आत ला मिर्चा ह तला जही, अइसे कहिके। त चलो फिर मैं ह तल लेथंव एला, फिर आप मन से मिलथंव। त संगवारी हो, ये आय रात कन के समय, और रात कन, मतलब राते कन के तो वीडियो बनात हों ना, त एमन ला मैं खाना खिला देथंव। बन गे रिहिस, मिर्चा एती फ्राई होत हे, त मैं केहेंव कि चलो एमन ला वैसे बनथे, अउ मैं एमन ला खिला देथंव, नहीं त कभू कभू साथ में ही खाथे, कभू कभू पहिली खा लेथे। त आज एमन ह थके हे, सोबो के कहात हे, त मैं केहेंव कि चलो खा लेव। वैसे मैं लइका मन ला बनथे अउ ना निकाल के बुलाथंव सबसे पहिली, अउ नहीं खाए के मन रहय त नहीं खाए, नहीं त फिर खाथे। त ये देखो, एमन सब कोई बैठ गे, तीनों भाई बहिनी, एमन ला मैं बढ़िया से खिला देथंव। त एक झन ला खिलाथंव, त एक झन आ करत हे, एक झन ला खिलाथंव, त ऐसे ही होथे संगवारी हो। अउ तीनों कोई ला मैं हा बढ़िया से खिला देथंव, दो बार थोड़ा थोड़ा हिलाथंव, नहीं त फिर बहुत सारा देख के ना एमन ह नहीं खाए। अउ एला देख, आलू एकर फेवरेट है सोनम के, "आलू खा के भालू बन जाबो," एकर पसंदीदा डायलॉग हरे। जब भी आलू खाथे, डायलॉग जरूर से मारथे। त ये देखो, ये मैडम ला कतेक अकन पानी ला पियत हे, अउ मैं कहात हूँ, "पेट ह इसने भर जही बेटी, फिर भात काला खाबे?" कहिके। त आज के व्लॉग बस ऐसे रहिस संगवारी हो, जो भी होथे दिन मन, जैसे भी मोर जिंदगी में चलथे, सब चीज ला आप मन ला दिखाए के कोशिश करेंव। कैसे लगिस बताहू जरूर। फिर चलो, मोला दे विदा, मिलते हैं जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर नमस्कार।